विराट कोहली तोड़े जा रहलन ह क्रिकेट के भगवान के एगो बड़का रिकॉर्ड। नागपुर के मैदान बने जा रहल बा एकर गवाह। हमार साथ फिर से हमार मित्र जुड़ गए बारन पांडे जी। ताबा जानल जाई विस्तार से। पांडे जी, 6 फरवरी से भारत और इंग्लैंड के बीच वनडे सीरीज होके जा रहल बा। एमे अगर विराट कोहली 94 रन मार दिहिस तो सचिन के एगो बड़का रिकॉर्ड तोड़ जाई। सही कहनी तिवारी जी, लेकिन ई विराट के बल्ला अब तो लोरी गा रहल बा। रन निकलल तो दूर, लागत बा बैट पे मकड़ी जाल बुन रहल बा। हाँ पांडे जी, सोच कहतानी विराट के बल्ला तब कोनो सरकारी दफ्तर के फाइल जैसन हो गइल बा, खुलबे न करेला। तिवारी जी रवा साँचो बतिया कहतानी, लेकिन ई इंग्लैंड के खिलाफ वनडे सीरीज में मौका बा। अगर विराट कोहली 94 रन बना देही तो क्रिकेट वनडे में सचिन के सबसे तेज 14,000 रन बनावे वाला रिकॉर्ड तोड़ दी। पांडे जी, तोड़ला से पहले तो रन बनावे के पड़ी। आ ई हाल बा कि कोनो टेम्पू वाला भी अब कहे लागल जैसे हमार टेम्पू चलेला वैसे विराट के बल्ला चलेला। ई तो हंसी वाला बात बा, लेकिन तिवारी जी ई माने के पड़ी रवा के कि अगर विराटवा सेट हो जाला तो मैदान में रिकॉर्ड के बारिश कर दे। पांडे जी, विराट तो पिछला साल से सूखा राहत योजना में चल रहा बा। एगो सेंचुरी खातिर जनता तरस गईल बा। तिवारी जी, अब नागपुर में 6 फरवरी के मैच में देखल जाई का वो सूखा ख़त्म करेला कि फेरू बिना दूध के चाय जैसन पारी खेल के आ जाई। पांडे जी, भगवान से दुआ करी कि 94 रन कोहली झटके में बना दी, न तो कोहली के फैन लोग के मिजाज कटहल के सब्जी में नींबू जैसन हो जाई। आप लोगन का सोचेली अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।